कोई दिखाई पड़ रहल बा। दो आदमी हमार आवाज़ मिलत होखे तो रउआ लोग जरा क्लियर करी कि हाँ आवाज़ मिल रहल बा, फोटो दिखाई पड़ रहल बा। थोड़ा सा कमेंट में लिखी। विमलेंदु भूषण पांडे जी प्रणाम बा। आवाज़ मिलता आ फोटो दिखाई पड़ता बढ़िया तो तनका सा इशारा करी, संकेत दी। हाँ तारकेश्वर राय जी, अच्छा थोड़ा सा आवाज वाज के मधुबाला जी प्रणाम बा। रउआ पानी शुरू से हाजिर, चलिए खुशी के बात बा। आवाज मिल रहल बा, आवाज वाज ठीक बा, ठीक बा। कुछ और लोग के रास्ता देखल जाओ तब शुरू कैल जाओ का। सुभाष पांडे जी भी आ गई बनी, चलिए प्रणाम बा भाई। प्रणाम बा एकदम। रउआ लोग अलग जगौले बानी भोजपुरी के। चलिए ठीक बा, आवाज़ बढ़िया मिलता तो आवाज़ नहीं तो अरे एकदम ऊपर वाला के कृपा बनल रहे कि चाहे। हमनी का तो एक कैटेगरी के आदमी बानी सर। मधुबाला जी हम आशीर्वाद कौन बहुत बड़ा आदमी नहीं थी, लेकिन हाँ बहुत शुभेच्छा शुभकामना रहुआ साथे बा। तो प्रणाम। तुलसी के पत्ता छोट का या बड़ का सब प्रणाम में बा। जैसे रहुआ तैसे हम, वैसे सारा लोग जे भी भोजपुरी के प्रति थोड़ा सा प्रेम भाव रखले बा, हमरा खातिर उ सब लोग प्रणाम में बा। काहे कि 40 वर्ष भोजपुरी आंदोलन में हमार समय गुजरल बा। का 42 वर्ष कहीं 77-78 से हम आंदोलन से जुड़ल आदमी बानी। का जाने हमरा जिंदगी में भी मान्यता मिली कि ना मिली। हमरा पहले के तो 3 पीढ़ी एक तरह से कहीं या 2 पीढ़ी कहीं चल गई बिना मान्यता देखले। तब ई बा कि अपन काम करत रहे के बा, भोजपुरी के भंडार भरत रहे के बा, भोजपुरी के सेवा करत रहे के बा। और यही कारण से भाई विमलेंदु पांडे जी हमरा के काल खराब पर चढ़ा दिलन, तो हमरा उनकर आदेश स्वीकार करे के पड़ल। सच्चिदानंद जी बानी, मनीष कुमार सिंह जी बानी, सब लोग के नमस्कार बा। तो भाई विमलेंदु पांडे जी वैसे उपन्यास चाहे कहानी में हम उतना ना रमिले। हम बहुत कम काम कैले बानी भोजपुरी उपन्यास कहानी पर। हमार ज़्यादा फील्ड आलोचना के क्षेत्र है, इतिहास के क्षेत्र है, संगठन है। लेकिन जब भाई विमलेंदु जी के आदेश भइल तो हम कहनी कि अच्छा यही हमरा से जितना जानकारी हुई, जितना बनी, जितना जानकारी बा सब हम राखे के कोशिश करब। ना तो कुछ जौन मटेरियल्स बा हमारा पास ओकरा से हम भोजपुरी उपन्यास के संबंध में बात राखे के कोशिश करब। हमनी का जाने की चाहिए कि ऐसे जौन भी भाषा बारिश हो
आ खास करके लोक भाषा जौन पहले जब से वो भाषा बोल चाल में आयल हुई तो गद्य में आयल हुई, बातचीत में आयल हुई, तो गद्य आयल हुई। गीत आ कविता या कोई भी कहावत या ये सब तो बाद में सृजित भइल। लेकिन जब साहित्य के रूप में लिखल जाला तो पहले प्रायः कविता लिखाला, कौनो भी भाषा कविता लिखाला, सबसे ज़्यादा कविता लिखाला, ओकरा बाद नाटक लिखाला, ओकरा बाद नाटक लिखाला, तब कहानी निबंध उपन्यास के नंबर आवला, चाहे और विधा के नंबर आवला। उहे हाल भोजपुरियों के बा। हमने का इहो जाने के चाही कि जब हिंदी जौना घड़ी फोर्ट विलियम कॉलेज में हिंदी के बनावे के कोशिश होत रहे तो 4 गो गद्य लिखे वाला लोग के राखल गई, उनमें कविता बाद में लिखाई हिंदी में। लेकिन भोजपुरी वगैरह में पहले लोकगीत लोक गाथा अली सब, चाहे सिद्धसा संत लोग के जौन पद उद बा ऊ आइल। हाँ, वो में 84 वैष्णवन के जौन वार्ता सब रहे उ गद्य में रहे। संत लोग के प्रकरण में या कबीर में के प्रकरण में वो सब के चर्चा आवेला कि गद्य कहाँ कहाँ कि राम प्रकाश तिवारी जी कहते कि बहुत देर लगा दे ना भाई, देर वहाँ का नहीं, वहाँ का कई बार कहले रहनी है, लेकिन लगातार हम आज भी समझी कि हम कैसहू समय निकलनी है। आज हमरा द्वारिका नाथ तिवारी के कविता के भूमिका लिख के भेजे के रहा, इतना कई दिन से पढ़ल रहा, तो आज हम भेज दी ताकि उनको छपे चल जाओ। ओकरा पहले जाए प्रकाश द्विवेदी के कविता के किताब, और हम भूमिके आ समीक्षा लिखे से हम अभी मने फुर्सत नहीं के हो, यही में कुछ आ जाता। और सब भी काम दिवंगत भोजपुरी सेवी वाला एगो काम चल रहा बा, जौन हर पखवाड़ा 11 आदमी पर हम लिख रहा बनी, तो हमारा पास समय के थोड़ा अभाव बा। ऐसे हम माफ़ी चाहता नहीं, बहुत अब भोजपुरी मंथनों के पेज पर जौन हमारा निर्देशन में चल रहा बा ओहू में हम बोले खातिर बहुत कम समय निकाल पा रहा बानी। एकदम जब कोई नहीं मिलत कोनो विषय पर तो वहीं हम वो पेज पर हम जाता नहीं बोलेला। ऐसे इना हम सारा लोग जे भोजपुरी में जहाँ काम कर रहा बा ओकरा पर हमार दृष्टि बा। हम चूँकि हम एगो बात कहले कि हम पहले कि जे हमरा पहले के पीढ़ी बा वहू पीढ़ी के 2 पीढ़ी के हम जानता नहीं, हमरा अपना बाद के भी 2 पीढ़ी के जान रहल बानी। हमार पीढ़ी बीच के है, तो ऐसे 5 पीढ़ी के बारे में मोट में ही ज्ञान लिखनिहार लोग के बारे में हमरा बा। भले अल्पे होके तनिए मनी होके, लेकिन सब के बारे में हम बता सकतनी कि के कहाँ बा, का लिख रहल बा, कैसे लिख रहल बा, थोड़ा बहुत हम जरूर बता सकतनी। तो हम वही में लागल बानी। या हम अपने सबसे माफ़ी चाहब कि अगर कोनो त्रुटि होके तो माफ़ करब सब। काहे कि हम 4-5 साल पहले एगो शोधार्थी हमरा पास आई रह भोजपुरी उपन्यास के नारी पात्र पर शोध करे खातिर। तो हम कुछ उपन्यास पहले के पढ़ल रहे, ओहू घड़ी हम कुछ उपन्यास पढ़नी जौन हमरा पास उपलब्ध हो सकल। शंकर मुनि राय जी दिखाई पड़ रहा बनी, अपने के प्रणाम बा भाई। तो हम पढ़नी खास करके वो विद्यार्थी का नारी पात्र पर काम करे के रहे भोजपुरी पर। तो वो आई रहस तो 5 साल पहले के उपन्यास अब हमार पढ़ल बा, एने हम पढ़ ना पौनी है। एने जे नया उपन्यास कुछ आइलो बा हमरा पास, ओकरा के भी हम सही से अभी पढ़ नहीं की पावल। काहे कि हमरा मौके नहीं के मिलत, जौन हमरा पास टास्क सब आ जाता लिखे वाला, और लिखे का फेर में पढ़ाई थोड़ा कम हो जाता। यही से काल जौन आखिर पर चलत रहेगो कार्यक्रम, तो हम कहनी कि अगर नवीन कुमार लेखा हमरा अगर पढ़े
के लगन लाग जाए तो हम कुछ और बढ़िया लिख सकतानी और कुछ बढ़िया कर सकतानी, लेकिन हम पढ़िए नहीं पावत, पढ़े के हमरा एथिए नहीं हो पावत। शंकर मुनि राय जी बानी, यहाँ के भी आदेश से साप्ताहिक भोजपुरी धरोहर लोग पर एगो भोजपुरी दी सोल ऑफ मिलियंस पर हमरा लिखे के वहाँ के आदेश ल, वो हम हर बृहस्पति के लिख रहल बानी। तो काम हम कुछ ना कुछ कर रहल बानी, ऐसे कुछ ना कुछ छूट जाता, कुछ पकड़ाता तो कुछ छूट जाता। तो हम उपन्यास के बात करते हैं कि उपन्यास ऐसा विधा है कि सबसे बाद में लिखाला। हिंदियों में उपन्यास पहले बांग्ला उपन्यास से ही अनुदित होते रहे। अगर अयोध्या प्रसाद खत्री वगैरह चंद्रकांता संतति की शुरुआत कहीं, बाद में प्रेमचंद के उर्दू में लिखत रहे, उहे हिंदी सब में उपन्यास आवे लागल, अब बाद में हिंदी में उपन्यास के लेखन शुरू भई। भोजपुरी में भी यही स्थिति बा। हमनी से बढ़िया बेहतर स्थिति मगही वाला लोग के बा। मगही भाषा में 1928 में 2 गो उपन्यास लिखा चुकल रहे। हमने कि यहाँ ओकरा 28 बरिस बाद 1956 में लिखा था उपन्यास पहला। तो हमने का ये बात माने की चाहिए कि हाँ कि भाई हमने भले और सब साहित्य कम होके, लेकिन उपन्यास के मामला में हमने के बहिन भाषा जौन बिया भोजपुरी के मगही, वो में पहले से उपन्यास बा। उपन्यास हो का एकरा बारे में प्रेमचंद जी के कहनाम बा कि मैं उपन्यास को मानव चरित्र का चित्र मात्र समझता हूँ। मानव चरित्र पर प्रकाश डालना और उसके रहस्यों को का मूल तत्व है, लेकिन हम ओकरा साथे हमनी के पहिलका उपन्यासकार जिनका भोजपुरी पहला उपन्यास देवे के श्रेय प्राप्त श्री रामनाथ पांडे जी। वहाँ का हिंदी में बहुत उपन्यास लिखले बानी और वहाँ का भोजपुरी में उन्हें का लिखनी शुरुआत कई। वहाँ के कहनाम बाकी हमारा समझ से उपन्यास आदमी के वास्तविक जिंदगी के एगो काल्पनिक चित्र होला। यथार्थ चित्र भइलो पर जबले कल्पना के एगो कोट ना चढ़े, चित्र चटकदार आ मनोरंजक ना बने। ऐतिहासिक कथा साँच रहलो पर जबले कल्पना के संयोग ओकरा ना होखे आ उपन्यास ना बन सके। दोसर शब्द में ई कहल जा सकेला जे उपन्यासकार कोनो काल्पनिक के ओकरा में वास्तविक जिंदगी भरेला। वहाँ का ये डुमरी कतेक दूर शीर्षक से जौन अक्षयवर दीक्षित के संपादन में, तैयब हुसैन पीड़ित के संपादन में छपल रहे, अखिल भारतीय भोजपुरी भाषा सम्मेलन सिवान जिला इकाई के पृष्ठ 95 पर ई वहाँ के युक्ति बा। एकर मतलब बा कि कल्पनाशीलता उपन्यास खातिर बहुत जरूरी चीज बा, बहुत जरूरी चीज बा कल्पनाशीलता। लेकिन कल्पनाशीलता भाई विष्णुदेव जी दिखाई पड़ रहा बानी। हम रउआ लोग के बता दें कि आज हम भाई विष्णुदेव जी से उपन्यास के बारे में दिन में थोड़ा सा पढ़नी है रउआ लोग से बतियाए का पहले, काहे कि उपन्यास या कहानी पर भाई विष्णुदेव जी के बहुत बढ़िया पकड़ बा। वहाँ का लगातार लिखत आ पढ़त रहल बानी या कहानी पर वहाँ के शोध बा। वहाँ का यह विषय पर ज़्यादा बढ़िया बोल सकत रहनी। हाँ, हम विमलेंदु जी से कहब कि वहाँ के आगे भविष्य में बोलवावे की चाहिए। रसिक जी भी आ गई बानी बंगलोर से, कन्हैया प्रसाद तिवारी रसिक जी भाई, हम उम्मीद करते कि रउआ पूर्ण स्वस्थ होखब लगातार अब फिर से लिखे के शुरू करिए, किताब आवे की चाहिए रसिक जी। तब हम कहत रहनी है कि विष्णुदेव जी से हमनी का बोलवावे की चाहिए और उनका से सुनने की चाहिए। BM उपाध्याय जी भी बानी, हम देख रहा बानी, फोटो भी दिखाई पड़ रहा। यहाँ
वहाँ के कमेंट भी दिखाई पड़ रहा बा। जी। तो कल्पनाशीलता तो जरूरी बा, लेकिन वो कल्पनाशीलता ओकरा के थोड़ा सा कथा में रोचकता ले आवेला, या थोड़ा सा ओके मनोरंजक बनावेला, या जौन बात कहता नहीं ओकरा के थोड़ा सा और आसानी से पाठक तक पहुंचावे खातिर कल्पनाशीलता जरूरी बा। लेकिन वो कल्पनाशीलता में जैसन कि रामनाथ पांडे जी कहतनी, जो वास्तविक जीवन के भरे के पड़ी, वास्तविक जीवन के भरे के पड़ी। और वास्तविक जीवन का बात केकरो चरित्र बा, वो चाहे व्यक्ति के चरित्र होके, चाहे समाज के चरित्र होके, या देश के चरित्र होके, वो चरित्र के भरल जाए। वहाँ के कहनाम बा। उपन्यास जौन हमने कि यहाँ खास करके हमने का समाज में जौन बा सामाजिक जौन स्थिति बा, ओकरा के दिवाकर उपाध्याय जी श्रद्धे के स्वागत शान विजय समाज और इसे वार्ता में समस्त भोजपुरी संसार के स्वागत विजय। जय भोजपुरी भाई दिवाकर उपाध्याय जी। विमलेंदु भूषण पांडे जी कहने की पालन हुई, ठीक बा। हमने का हम एगो जौन अरुण मोहन भारवी जी के संपादन में जौन चौधरी कन्हैया प्रसाद सिंह जी के लिखल वो जो इंसाइक्लोपीडिया आई बा, ओमे जौन उपन्यास के सूची बा, वो हमरा बुझा था कि 13-14 में वो छपल बा किताब, या 15 में। ओमे करीब 83-84 गो उपन्यास के सूची बा। वो उपन्यासन में हमरा बुझाता कि कुछ उपन्यास वैसन बा जौन पत्र पत्रिका में किस्त रूप में छपल होके, जैसे रमेश चंद्र झा सुगौली वाला के जे कुशवाहा कांत का स्कूल के उपन्यासकार रही, वहाँ के उपन्यास सुरमा सगुन विचारे, या प्रोफेसर वीरेंद्र नारायण पांडे के सून मांग, चाहे मधुकर सिंह के ग्राम सेविका, ये सब धारावाहिक रूप में छपल बा। ये सब किताब कहीं पुस्तकाकार नहीं के हो सकल। एने बहुत कोशिश भइल कि उपन्यास सब अगर मिल जाए तो ओकरा के कहीं से छपवावे के प्रयास कइल जाए, क्योंकि रमेश चंद्र झा भी बहुत बड़ा साहित्यकार, हिंदी के भी या भोजपुरी में भी लिखत रहल बा। मधुकर सिंह जी के तो कहीं के नहीं के सोवियत लैंड नेहरू पुरस्कार, लेकिन कहीं से वो सब उपन्यास उपलब्ध नहीं थे। जो उन उपलब्ध उपन्यास बा वहू में सब पढ़े के हमनी के अवसर नहीं थे। हम अपना जानते जे हम उपन्यास के जानकारी बा, उमें रामनाथ पांडे जी के बिंदिया से जो शुरुआत भइल बा, वो वहाँ के बिंदिया, आधे आध, जिंदगी के राह, इमरितिया काकी, महेंद्र मिसिर, ये सब उपन्यास वहाँ के बा। गणेश दत्त किरण के ओकरा बाद संख्या के दृष्टि से उपन्यास बा, धूमिल चुनरी, सती के शराब, रावण उवाच, तोहरे खातिर। अरुण मोहन भारवी वही बक्सरे के धरती से, वहाँ के 3 गो उपन्यास बा। उ बा राख भौर आग, डहकत पुरवैया, परशुराम। विक्रमा प्रसाद के 3 गो उपन्यास बा, भोर मुस्काइल, इंसाफ के बेरा, एक उपन्यास के नाम अभी दिमाग से उतर रहल बा। डॉक्टर नर्मदेश्वर राय के 2 गो उपन्यास बा, एने वहाँ के दरकच आयल। 3 गो उपन्यास एने आयल है। संख्या के दृष्टि से हम बता रहल बानी कि सबसे ज़्यादा के लिखनिहार बा अनिल ओझा नीरद कलकत्ता के, वहाँ के 3 गो उपन्यास बा जीवक,
कबीर, बेचारा बादशाह, और वहाँ के चौथा उपन्यास प्रेस में बा। 2 गो उपन्यास आइल बा हरेंद्र कुमार के, जौना में एगो बहुत चर्चित उपन्यास बा सुष्मिता संदयाल के डायरी 2008 हो गए रहन। अनिल ओझा नीरद के ओकरा बाद के उपन्यास है। मृत्युंजय कुमार सिंह जौन डीजी बानी वेस्ट बंगाल पुलिस में, वहाँ के गंगा रतन विदेशी, ओकर हिंदी अनुवाद भी आ गई बा। पहले वहाँ का भोजपुरी में लिखले रहनी है, ओकर हिंदी अनुवाद भी आ गई। नर्मदेश्वर राय के हम बतौनी है कि दरकच आइल बा। 2000 हमरा बुझाता कि 18 में आ गई बा। अशोक द्विवेदी के पहले से एगो उपन्यास रहे, एने आइल बा वंचरी। एमे से कई उपन्यास हमरा, लेकिन हीरा प्रसाद ठाकुर जी, शंकर मुनि हीरा प्रसाद ठाकुर के 4 गो उपन्यास के चर्चा बा, लेकिन हमरा देखे के नइखे मिलल। जो 100 कुछ किताब के उनकर सूची बा, उनमें वो 4 उपन्यास के चर्चा बा, लेकिन उपन्यास उनकर एको हमरा देखे के नइखे मिलल, ना पढ़े के कहीं से मिलल बा, ना कोई आसपास। हमरा ही रहला कि कोई अगर अगल बगल में बात तो हम ओकरा से मांग के पढ़ लीला या देख लीला, या उनमें का कंटेंट बा जान लीला। कम से कम इतना तो हम जरूर करी ले, लेकिन हमरा उनका एक उपन्यास, उनका कुछ चूँकि जानत रह जे हम प्रबंध काव्य पर शोध करे वाला आदमी बानी, तो हमरा के अपन गौरा या अथी वीर कुंवर सिंह वाला ये सब कुछ प्रबंध काव्य देले रहत हमरा के, लेकिन बकिया किताब उनकर हमारा पास नहीं है। हम देखी तो कुछ और चर्चित उपन्यास अब हमनी का जाने के चाहिए। बक्सर के पंडित कमला प्रसाद मिश्र विप्र के मुंडदान, उतही सिमरी साइड के आशा पर्री के चंद्रधर पांडे कमल, जिनकर 1 दर्जन से ऊपर किताब सब बा, उनमें उनकर अर्जुन, ठीक है, क्या कह जाए कि जौन हमने की यहाँ प्राध्यापक अचल के सुन्नर काका, विवेकी राय के मंगलहारी, रामदेव शुक्ल के ग्राम देवता, राम प्रसाद राय के मने जौन दूसर का उपन्यास भोजपुरी के नेपाल से छपल बा, राम प्रसाद राय के बउआ या बहुरिया, उतही से एगो उपन्यास एने आयल है जौन वहाँ के मधेसी लोग के समस्या के ले करके गोपाल अस्क के उपन्यास फुलवा। हमनी की यहाँ चलाई तो बहुत जौना के फैंटेसी कह के विवेकी राय ओके ओकर विशेषता के रूप में फैंटेसी बतौले रही। हम ओके नहीं की मानत कि वो फैंटेसी उपन्यास अब आगे ऊपर चर्चा करब। राम प्रसाद उनकर राम नगीना सिंह बिकल के जीएन शाह, ये उपन्यास हिंदियों में बा या भोजपुरियों में बा, बहुत पातर एक उपन्यास बा, ओकर चर्चा भी होत रहल बा। नरेंद्र रस्तोगी मसरक के कमली, और उपन्यास में जे शक्ति बा बहुत एकदम पातर छितर किताब में, ओकर चर्चा हम आगे अभी करब। ओकरा अलावे हमने का चल जाई डॉक्टर बच्चन पाठक सलील के मेनका के आंसू और सेमर के फूल, ये सब उपन्यास भोजपुरी में हमारा नज़र से गुजरल बा, या हम देखले बानी, या हम ओके उनमें से अधिकांश के पढ़ले बानी। जीएन शाह हम भोजपुरी में नहीं की पढ़ले, हिंदी में पढ़ले बानी, संध्या दिखाई पड़ रहल बानी। तब ये बाकी सब उपन्यास के बारे में कहनिया हम शंकर मुनि राय की हीरा ठाकुर के याद कर ली। दिक्कत ही बा कि जौन भोजपुरी में जौन प्रकाशन हो रहल बा,
जौन वो अधिकांश निजी प्रकाशन से हो रहा और क्षेत्र विस्तार इतना बा कि सबकर किताब सबका पास पहुँचल मुश्किल बा। आ बहुत लोग का ई पता नहीं थे कि हम केकरा के उपन्यास अपन किताब देहब तो वहाँ से थोड़ा सा एहू किताब के बारे में लिखा सकता या ई हो सकता। तो एक कारण से भी इस कारण से भी हर किताब के सूचना हर आदमी का पास, चाहे हर जौन विमर्शक लोग बा, चाहे जे बातचीत कर रहल बा वो विषय पर या लिख रहल बा, ओकरा नहीं पहुँच पावत। वो कोशिश करता कि अगल बगल से ओकरा मिल जाए आ जे बा से वो काम करे। थोड़ा संपर्क ये काम अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के अधिवेशन वगैरह होत रहे ते में सारा लोग जुटे तो आदान प्रदान हो जात रहे या जानकारी हो जात रहे, चाहे के का लिखले बैकर जानकारी हो जात रहे तो ओकरा से पूछल जात रहे कि हाँ भाई बताई थोड़ा सा। तो अब हमनी का आवे के चाहिए कि हमनी के भोजपुरी उपन्यास के कथा वस्तु बात हमनी के विषय रख ले बनी सर, तो थोड़ा बहुत तो कथा वस्तु पर हमनी का चर्चा करे के चाहिए। हमरा बुझाता कि हमनी का करीब 27 मिनट तो यह सब भूमिके में हमनी के लाग गई। तो हम अपने सबके बतावे के चाहता नहीं कि पहला उपन्यास जौन विदिया बा ओकर ये हमनी के जाने के चाहिए कि भोजपुरी ग्रामीण क्षेत्र के भाषा है, लोक भाषा है। ये भोजपुरी लोग का पूरे भारतवर्ष कृषि आधारित रहल बा और किसान के समस्या अहम रहल बा। और ओहू में छोटहन किसान लोग बा। भोजपुरी के पहला उपन्यास विदिया वही कोदई नाम के किसान के पारिवारिक जीवन पर आधारित बा, जेकर बेटी विदिया साहसी बिया। तो विदिया का है? विदिया तो हमनी के माने साज श्रृंगार के चीज है। बहुत बढ़िया शीर्षक दियाल बा है किताब के, विदिया का है। विदिया कोनो भी नारी के सौंदर्य के बढ़ावे वाला प्रसाधन है। तनी बोला तनी हम थी पर सारण भोजपुरिया समाज के पेज पर बोल रहल बानी, हम बाद में बात कर लेब। तो हम बिंदिया माथा के बिंदी जौन बा से नारी सौंदर्य के बढ़ावे वाला बा। आई जौन बिंदिया नाम दियाल बा तो ऊ पारिवारिक सामाजिक सौंदर्य के बढ़ावे वाला बिया। देखिए बढ़िया सटीक नाम रामनाथ पांडे जी देले बनी। और कोदई नाम के किसान के बेटी बिया और साहसी, और वो अपना प्रेम खातिर अपना के समर्पित करती है। लेकिन जब सवाल आवता कि या ओकरा घर के खेती किसानी कैसे हुई, तो वो बाप के खेती गृहस्थी के भी संभारतिया, अपन प्रेम के भी वो बचा लेती है। एक तरह से ये आदर्श बा, सामाजिक आदर्श के वो ठीक कही गई बा। एकरा में उपन्यास में दिखावे की कोशिश कई गई बा। जौन खाली वो उतने नहीं करत, जौन गांव समाज में जौन तिक्रम चलला केहू का साथे, वो तिक्रम से भी वो बचावती अपना के या अपना परिवार के, अपना खेती गृहस्थी के, अपना प्रेम के। तो एगो लम्हर संदेश लेकर के
हम ही कहें कि भोजपुरी के पहला उपन्यास ही नारी विमर्श के उपन्यास बा। नारी विमर्श के बहुत चर्चा आजकल हो रहा बा, तो नारी विमर्श के चर्चा हो रहा बा, तो भोजपुरी के पहला उपन्यास नारी विमर्श ही बा। विद्या ओकर मुख्य पात्र बिया। वो मोर्चा लेती है हर स्तर पर, पारिवारिक स्तर पर, खेती गृहस्थी के स्तर पर, प्रेम के स्तर पर। तो ऐसे ये उपन्यास एगो संदेश देता। हमारा बुझाता कि जे भोजपुरी में उपन्यास साहित्य के विकास भइल बा, ओकरा मूल आधार में ही उपन्यास काम करता। विधि मूल आधार में काम करता काहे कि हम देखी तो नारी विमर्श पूरे उपन्यास के विषय वस्तु में मिली। हम रामनाथ पांडे जी के ही उपन्यास देखी तो ओह में इमृतिया काकी पूर्ण तरह से नारी विमर्श के उपन्यास बा। महेंद्र मिश्र देखी तो उनमें जौन ढेलाबाई वाला चरित्र बा, वो डोमिनेटिंग चरित्र बा, वो कमजोर चरित्र नहीं खे। संध्या कौतरी पांडे जी की कलम अपना समय से आगे चल रहे। बिल्कुल वहाँ का उपन्यास के सिद्धहस्त लेखक रही है। हिंदी में वहाँ के बहुत नाम रहे और वहाँ की एगो विशेषता रहे कि वहाँ का हिंदी के उपन्यास जितना लिखत रही, वो पहले प्रकाशक लोग से वहाँ के एडवांस मिल जात रहे कि हे विषय वस्तु पर एगो उपन्यास लिख देवे के बाद तो वहाँ का लिख देते रहे। वहाँ के पास कलम के ही शक्ति रहे। तो ये एगो राह धरावल जैसन कि अगला हर चलेला वैसा ही पिछला हर चलेला। हमने कि हाँ हमार आजी रहस तो कहस तो तू बर बारा तो तू जौन रास्ता धरब तोहर छोट भाई बहन उहे नु रास्ता धरी। तो रामनाथ पांडे जी एगो रास्ता धरौनी और नारी विमर्श वाला रास्ता धरौनी। अब वो नारी विमर्श वाला चल ही रहुआ अगर वंचरी तक अशोक द्विवेदी के जौना में हिडिम्बा मुख्य पात्र बिया, जौना के प्रेम प्रसंग भीम से चलता, वहाँ तक नारी चेतना के विकास होता, नारी विमर्श उपन्यास में होता। अब रुआ देख ली फुलसुंगी पांडे कपिल के, वहू में ढेलाबाई, हालांकि हम कहे कि चाह कि जौन ढेला बाई जौन फुलसुंगी बा या महेंद्र मिश्र बा, वही आधार पर जौन जौहर सफियाबादी जी पूर्वी के था, तीनों उपन्यास के अपन अलग अलग स्वरूप बा। जहां पांडे कपिल के उपन्यास फुलसुंगी वो आंचलिकता या किंवदंती वगैरह के सहारा लेकर के बुनल गई बा, उतही रामनाथ पांडे जी के उपन्यास एगो इतिहास के धारा में ओकरा के जोड़े के कोशिश कल गई बा, ओकरा ऐतिहासिक बनावे के कोशिश कल गई बा। और पूर्वी के धाह के भी ऐतिहासिक उपन्यास कहल गई बा, लेकिन हमारा कुछ प्रश्न चिन्ह ओकरा पर बा। एक ही बा, लेकिन वहाँ भी ढेलाबाई बारी, ढेलाबाई के चरित्र के ही इर्द गिर्द सब कुछ चलता, ओकरे से आगे बढ़ता कथा, ओकरे से आगे बढ़ता। हमरा बुझाता कि जौन जिंदगी के राह में भी जौन रामनाथ पांडे जी के उपन्यास बा, वो जिंदगी के राह में जौन मथी के कारखाना के या फैक्ट्री के मालिक के बेटी बिया, तो वहाँ भी वो डोमिनेट करे की कोशिश किया था, वो डोमिनेट करत दिया। वो पात्र बा, आधे आध में उहे बा नारी चरित्र बा। अब आप चल जाई रामदेव शुक्ल के जौन उपन्यास आइल है ग्राम देवता में भी जौन
नारी बिया जौन वकील के साथ संबंध बनावतिया, हालांकि थोड़ा सा अश्लीलता उमें दिखाई पड़ता जौन ना होए के चाहिए, चूँकि वो कमलेश्वर के समय के रामदेव शुक्ल जी लेखक हैं, एक उपन्यास लेखक हैं या कथा लेखक हैं या मधुकर सिंह जी, तो थोड़ा सा वहाँ पर अश्लीलता के तरफ उपन्यास मूर्त दिखाई पड़ता जौन होखे के ना चाहिए, होखे के ना चाहिए। हमनी के चलाई जौन मेनका के आंसू बा वो तो नारी प्रधान बा। गणेश दत्त किरण जी के जो उपन्यास बा रावण उवाच में भी कई गो नारी बा, काहे कि वो रावण स्वगत कथन में, क्योंकि स्वगत कथन के उपन्यास बा जौन देश के बड़े बड़े हमनी के मार्गदर्शक लोग गांधी वगैरह रहता, वो लोग की आत्मा से भेंट होता और कैसे कैसे वो कथा आगे रावण अपन स्वगत कथन में अपन पूरा कमी बेसी के कहता, उमें स्वीकार करता कि हाँ केकरा कौना कौना नारी के साथे क्या का व्यभिचार कैले बा, का कैले बा। उ तोहरे खातिर में भी जौन बा वो बर्मन वाला कथा में वहू में नारी केंद्र में बिया, ओकरा चलते बहुत कुछ परिवर्तन होता है, या पाल वंश बदल के या कौन वंश कदम वंश के राज स्थापित होता, एगो जन क्रांति हो जाता, विद्वान लोग क्रांति कर देता और पाल वंश के राजा के खिलाफ जौन वहाँ के उपन्यास तोहरे खातिर धूमिल चुनरी, रावण उवाच, एक उपन्यास वहाँ के और बाटे। तो एह तरह से हम देखा था नहीं कि पूरा नारी विमर्श के वहाँ का जौन एगो रास्ता धरव नहीं। अब चल सुष्मिता सन्याल के डायरी, और सुष्मिता सन्याल के डायरी में भी नारी प्रधान बिया, नारी प्रधान बिया कैसे, तो जौन सुष्मिता सन्याल बिया वो विवाहेतर संबंध में रहती है, और उपन्यासकार हरेंद्र कुमार जी वो ऐसा कैले बान कि बतावतन कि 2008 में उपन्यास लिखाइल बा, वो बतावतन कि 2028-30 तक आवत भोज मने जौन ई संबंध बा, विवाहेतर संबंध बा चाहे लिव इन रिलेशन बा, अभी बहुत सारा ये लिव इन रिलेशन के ही हमनी का देखा तानी कि सुशांत वाला जौन केस आइल है, ये ओमे लिव इन रिलेशन के बहुत बड़हन भूमिका बा। बताओ ओहो उपन्यास में बतावे के कोशिश कैले बान उपन्यासकार कि 2028 तक आवत स्थिति ऐसा आ जाई कि मतारिये बाप के जौन विवाहेतर संबंध बा ओकरा बारे में लड़का खुदे कंप्यूटर खोल करके जाने लगी या पढ़े लगी या देखे लगी, उनका संकेत ये तरफ बा। ये भोजपुरी उपन्यास एकदम नया विषय लेकर के वहां का लिखले बने। रह गई जौन और उपन्यास बा, जैसे कि उनकर अनिल ओझा नीरद के जीवक बा, वो विषय वस्तु के दृष्टि से बहुत नया विषय चुनल गई बा। या कबीर बा, कबीर पर अभी तक बहुत कुछ विमर्श भइल बा, लेकिन कबीर के पात्र बना के उपन्यास के केहू वो चरित्र पर उपन्यास कौनो भाषा में नहीं लिखी। भोजपुरी में अनिल ओझा नीरद की देन बा कि वो लिखे बान। जीवक जो बहुत बड़ा आयुर्वेद के ज्ञाता रहत, उनका के उपन्यास के चरित्र बनावल और आयुर्वेद के प्रतिष्ठापित करे के ख्याल से अनिल ओझा नीरद के उपन्यास बहुत मारक बा। एगो ऐतिहासिक उपन्यास उनकर आयल बा बेचारा सम्राट शाहजहां के ऊपर, जो शाहजहां के दुर्गति उनकर बेटा लोग कर देता, ओकरा के लेकर के उपन्यास लिखे बा। तो वो उनकर विषय कुछ अलग बा।
हमनी के बीच में भगवती प्रसाद द्विवेदी के दूगो उपन्यास बा, दर्द के डहर आ इनकर बा अछूत, सूर्यदेव पाठक पराग के। एक तरह से बहुत सारा उपन्यास हम थोड़ा थोड़ा अब आगे हम बतियाए के अपने सबसे ये मोटा मोटी हम कुछ बात कहनी अपने सबके बताइए, लेकिन अब हम चलतनी जौन 1956 में तो बिंदिया आ जाता, बिंदिया के हमनी का विषय वस्तु जान लेने की वो किसान के समस्या बा, ओकर प्रेम प्रसंग बा या वो आदर्श से स्थापित होता। ओकरा बाद दूसर का उपन्यास आवता जौन नेपाल वाला आवता। ओकरा पहले हम इमरितिया काकी के बारे में बलिराम प्रसाद के मत हम एक बात बतावे के चाहता नहीं कि उपन्यास पर अभी तक 3 गो शोध हमरा जानकारी में बा, 3 गो शोध भइल बा। डॉक्टर बलिराम प्रसाद के आइल बा भोजपुरी उपन्यासों में जीवन मूल्य, वो कहीं पश्चिमी उत्तर प्रदेश के कोनो यूनिवर्सिटी से वहाँ का अपन शोध पूरा कैले बानी। किताब बड़ा बढ़िया बा, वहाँ का माने सांस्कृतिक दृष्टि से सामाजिक दृष्टि से जीवन मूल्य के खोजे के कोशिश कैले बानी। और में सब उपन्यास के वहाँ का चर्चा कैले बानी, खास करके रामनाथ पांडे जी का या गणेश दत्त किरण जी के और विक्रमा प्रसाद जी के, जौन वहाँ के समय तक मिलत रहल बा। मार्कंडे शारदे जी आ गई बनी, प्रणाम भाई अपने के। अपने सुनतानी तो हमरा कुछ उत्साह मिलला, कुछ गलत सलत हुई तो बतावल जाई हमरा के। भाई भी मिलेंदु जी कहतानी कि बहुत सुंदर व्याख्यात्मक प्रस्तुति हो रहा बा, तब हम मने अपना पर कोशिश कर रहा बानी कि जी जानकारी बा हम साझा करी। हम कोनो विद्वान आदमी नहीं की, या उपन्यास के विद्वान तो एकदमे नहीं की, हो सकता है कुछ छूट हो जाए, गलती हो जाए। इमरितिया काकी के बारे में बलिराम प्रसाद के मत हम रखे के चाहतनी रउआ लोग का सामने कि वहाँ का कहतनी कि उपन्यास इमरितिया काकी में इमरितिया के माध्यम से नारी जाति पर होने वाली अत्याचारों का चित्रांकन किया गया है। जात पात ऊंच नीच आदि की भावनाएं एवं समस्या संकीर्णता की देन है, जिनका इमरितिया विरोध करती है। इमरितिया मानती है कि सामाजिक विसंगतियों का कारण आपसी भेदभाव है, जो भाईचारे से दूर किया जा सकता है। इमरितिया वर्गहीन समाज की पक्षधर है, नैतिक मूल्यों का उल्लंघन करने वालों को यह वह नहीं बख्शती है। साफ बाकी वो महिला प्रधान उपन्यास, नारी प्रधान उपन्यास, नारी पात्र प्रधान उपन्यास बा। जो समाज में नैतिक मूल्य के उल्लंघन करता, ओकरा से भिड़ जाता, ओकरा के काटेला तैयार रहता। तो इमरितिया का मानवता में विश्वास बा, ओकरा विचार से जब तक समाज में असामाजिक तत्व मौजूद रही तबले समाज में अमन चैन कायम ना हो सके। उपन्यास के एगो दृश्य इमरितिया काकी का चरित्र के उजागर कैसे करत बा वो देखल जा सकत बा। वो बा दृश्य की ओकर मनोगत भाव के या ओकर जौन क्रियाकलाप बा ओकरा से ये स्पष्ट करे के कोशिश कल गई बा कि पल भर रुक के सोचलस आ भाला ले ले खिलावन सिंह के द्वारा पहुंच गई। देखलस तो अपना द्वारा बैठल बारन, खीसे उ कांपे लागल। मऊगा घर में लुकाइल बा। जबले ऐसन लोग गांव में रही, गांव के चैन से ना रहे दी। इमरितिया के देखते खिलावन सिंह कांप गईलन, डेरा गईलन। तुहार खेल खत्म भ गईल बाबू खिलावन सिंह। तू मन भरना आ भगमनिया के परिवार के ना मरवा सकल। हम तोहरा सामने आइल बानी तोहरा के याद दियावे। याद बानू एक दिन हम कहले रही नू कि जौना हाथे हम तोहरा गर्दन ध के झूमत आनी तौने हाथे एक दिन तोहार गर्दन टीप देव। यह उपन्यास के बारे में भाई परमेश्वर सिंह जी अब तो स्वर्गीय बानी, वहाँ का बहुत बढ़िया एगो समीक्षक हमनी का बीच से चल गई बा। वहाँ के कहनाम बा कि इमरितिया काकी उपन्यास
चरित्र प्रधान बा, आई मृतिया काकी केंद्रीय पात्र बिया, बाकी रोकर चरित्र उतना निर्दोष नईखे बन पावल जितना कि कोनो केंद्रीय पात्र के होके की चाहे। असल बात बा कि ये बात सही बा कि निर्दोष, लेकिन निर्दोष कैसे हुई? जौन समय चल रहल बा, जौना समाज में जी रहल बा, वो समाज में अगर एकदम निर्दोष हो जाई तो ओकरा के लोग जिए ही ना दी, और ना जिए दी तो ओकरा तो उग्र रूप धारण करे के पड़ी। हमने कि यहाँ जो सिनेमा एंग्री यंग मैन वाला चलल बा, ओकर प्रभाव भी तो मने कहाँ से आयल बा? साहित्य से नहीं आयल बा कि अब होता कि भाई ना तू हमारा साथे ऐसा व्यवहार करता रहा तो अब हमहू तोरा साथे वैसा व्यवहार करके वैसा ही करके तोरा के हम डाउन करब। हम बानी ना वैसा, लेकिन हम तोहरा से भीरेला, तोहरा के जानेला, हमरा भी वैसा ही बने के पड़ी। तो समाज के जौन खराब चरित्र बा ओकरा से भीरे उड़ेला, वो वैसा ही बने के पड़ता। अब गांधी जी वाला वो जमाना नहीं थे कि ये गाल पर कोई थप्पड़ मारता तो दूसर का गाल ओढ़ दी कि येहू पर मार ले भाई, अशांत हो जो, लेकिन वो होके वाला नहीं थे। वो तो समझ जाए कि कमजोर है, वो अगर एक थापर मारता तो ओकरा के दू थापर मारे के चाहिए। ये स्थिति पैदा भइल बा, अब कर रहल बा लोग, कोई ये बर्दाश्त करे के तैयार नहीं थे। समाज में ही भारी बदलाव आइल बा। आधे आध उपन्यास जौन बा रामनाथ पांडे जी के, ओकरा में बदलत सामाजिक जीवन में जौन जागृति नारी लोग में आई बा, ओकरे के आधार दे के उपन्यास के सृजल गई बा। ऐसे उपन्यास में नारी पात्र के प्रधानता बा। एगो दलित युवती रंजना के केंद्र में राखत दलित उत्पीड़न आ दलित के सेक्स एक्सप्लॉयटेशन के स्वाभाविक चित्रण प्रस्तुत कइल गई बाटे। रंजना के जरिए उपन्यासकार पांडे जी नारी जाति के सेक्स उत्पीड़न के विरोध में आवाज बुलंद कइले बानी। नारी के सशक्तिकरण आ जागरूकता के प्रदर्शित कइल गई बा। तो अब ई अमूमन ई समाज में होत रहल बा कि जौन हमनी के यहाँ दलित समाज के लोग रहल बा, ओकरा साथे सेक्स एक्सप्लॉयटेशन होत रहल बा, आ चाहे ओकरा मजबूरनो वो एक्सप्लॉयटेशन के शिकार होके के पड़त रहल बा, या तो पैसा ला, या कोनो कमी के पूरा करेला, या कोनो मजबूरी में बहुत लोग पैसा दे करके, बहुत लोग ओकरा कोनो कठिनाई के लाभ उठा करके ई करत रहल बा। और जेकरा पास पैसा बा ओकरा ला तो आजो ई सब चीज़ वैसा ही बा, बदस्तूर जारी बा। और वो गांव से भले उठ करके बढ़न बढ़न शहर में चल गई बा। हम कहनी है कि सुशांत कुमार वाला का बा, वो पैसा ज़्यादा रहल बा तो वहाँ पैसा के चलते बहुत कुछ भइल बा। मार्कंडे शारदे जी कहते हैं कि निर्दोष कुछ हो ना होला। हम ये बात के समर्थन करते हैं, हाँ, कि निर्दोष कुछ हो ना होला। दोस्त तो आइए जाइए, जब दोस्त से 60 60 समाज रहे तो विष्णुदेव जी कह रहा बनी तो करही के पड़ी। तो बा तो दलित लकवाग्रस्त दुखाराम एह बात से दुखी रहत बारन कि लोग उनका पढ़ल लिखल बेटी रंजना के देख के ताना मारत बारे। रंजना के हामी भरला पर मदन नाम के सजातीय लड़का से बियाह कर दिया बा। रंजना पति के साथे अभाव में खुश रहल चाहत बारी, बाकी गांव के ठाकुर सूरजभान सिंह दलित युवकन के तरह तरह से सतावत बा आ झगड़ा फसाद करत रहता। रंजना एह बात से दुखी रहत बारी, बाकी पढ़ल लिखल भैया से पति से मिल के सूरजभान के अपना चाल में फंसा के सबक सिखावे की योजना बनावत बारी। आ योजना के मुताबिक मदन सूरजभान के अपना पत्नी रंजना से भेंट करवावत बाटे। रंजना के सेक्स शोषण के लालसा में अपन धन संपत्ति के साथ सूरजभान रंजना के लेके गांव छोड़ देत बान। और उन्हें योजना के मुताबिक मदन अपन पुलिस महकमा में कार्यरत मेरा भाई मोहन के साथ स्टेशन पर भेटा जात बारन। सूरजभान पुलिस के संगे मदन के देख के घबरा जात बारन, नुका जात बारन। एह नुकैला के फायदा उठावत मदन मोहन और रंजना तीनों जने दिल्ली के ट्रेन ध लेत बारे। दिल्ली में रंजना अपना रूप जाला तरकीब के बरन बरन पदाधिकारी लोग के अपना ओर आकर्षित करत बारी आ सबक सिखावत
राह पर ले आवत बारी। उ नारी जागरण मंच के स्थापना करके पुलिस कप्तान के पत्नी के अध्यक्ष बनावत बारी, जेकर उद्घाटन कल्याण मंत्री के पत्नी करत बारी। यह मंच के जरिए पूरा देश के नारियन पर हो रहा गलत तरह तरह के अत्याचार शोषण के विरुद्ध लड़ाई लड़े के शपथ लिहल जा रहा बा। अभी सवाल ये बा कि कहल गई है कि जब सोझ अंगुली से तक घी निकले ना और ओकरा बचहू के बाद तो जौना तरीका से उ सोझ हो सकता तो ओकरा के अपने ट्रैप में लेके या ओकरा के सोझ करे के चाल चले के पड़ता। तो ये कहीं से चरित्र से गिरल नहीं थे, वो जे चरित्रहीन लोग बा ओकरा के सीधा करे के खातिर ई एगो उ अपन रास्ता अपना होता है। 66 में एगो उपन्यास आइल बा रहनीदार बेटी, जगदीश ओझा सुंदर। तो जगदीश ओझा सुंदर के रहनीदार बेटी भी जैसन कि नामे से पता चलता जगदीश ओझा सुंदर बलिया जिला के रहे वाला रही। मुनिया ये उपन्यास के केंद्रीय पात्र बिया। नाराजगी से में घर छोड़ चुकल भाई रामू के खोजे के फिर में गांव के ठाकुर राजकुमार के कुटिल चाल में फंस जात बिया। कलकत्ता में ठाकुर के घिनावन रूप ओकर लखार होत बा। ठाकुर हरदयाल के बीच बचाव से मुनिया के इज्जत आ जान मान बाँच जाता। मुनिया के भेंट नरेश नाम के लड़का से होत बाटे। दोनों जने में प्यार हो जात बा। मुनिया नरेश के प्रेम में तरह तरह के सपना कल्पना में डूबल रहत पारी। अंततः दोनों जने ब्याह कर लेत पारे। उन्हें मुनिया के भाई श्यामू चौधरी के यहाँ रह के उनका बेटी कुसमी के ट्यूशन पढ़ावत बा। दोनों में प्यार पनपे लागत बा। बाकी जातीय दीवार के कारण ही प्यार परवान नहीं के चढ़ पावत। चौधरी के घर छोड़ देत बाबू आ कुसमी रामू के वियोग में आत्महत्या कर लेती है। मुनिया के चरित्र में कोमलता, प्रेम, त्याग के साथे साथे निश्चय के दृढ़ता बाटे। डॉक्टर बलिराम प्रसाद के मत बा कि नारी मनोविज्ञान को उजागर करने में लेखक को बड़ी सफलता मिली है। उपन्यासकार तिलक, दहेज, जात पात जैसी सामाजिक बुराइयों पर चोट करने में सफल हुआ है। ये भी आदर्श से स्थापित कर भोजपुरी उपन्यास के एगो खासियत कहीं या व्यवस्था कहीं जे कहीं वो आदर्श पर ही जाके समाप्त होता। आदर्श के अब जे विवेकी राय जी भोजपुरी कथा साहित्य पर विचार कर जो ना भोजपुरी अकादमी से वहाँ के किताब निकलल बा, ओमे वहाँ का कहले बानी कि जौन घोर यथार्थवादी उपन्यास बा ओहू ओकरो अंत एक तरह से आदर्श से होता। वो चाहे राख भौर आग होके, चाहे ई नारी विमर्श वाला उपन्यास सब होके, अंत ओकर सुखद बनावे के कोशिश बा। काहे कि आदमी चाहला कि जब कोई भी घटना घटित होता तो ओकर जौन प्रतिफल मिले वो हमरा के एगो सुख पहुँचावे और ओकरा से ओकरा सुख प्राप्त होके। ई बा ओकरा बाद का कह जले कि फूलसुंघी के तो हमनी जानते बानी कथा, बहुत चर्चित उपन्यास बा। ओकरा बारे में हम बहुत ज़्यादा नहीं की बात करे के चाहत, ऐसे कि फूलसुंघी पर बहुत विमर्श भइल बा। एक तरह के क्लासिक उपन्यास बा। ओमे डोमिनेट करतारी ढेला बाई और हरिवंश सहाय बुनकर महेंद्र मिश्र के चरित्र के समतुल ही बन के रह जाता। कोशिश बा कि हरिवंश सहाय के चरित्र के उठावल जाए, लेकिन फल के भोक्ता वो नईखन हो पावत। फल के भोक्ता एक तरह से महेंद्र मिश्र ही होता। काहे कि जौन प्रेम बा ढेला बाई के साथे उनकर उमरे का बे ढेला बाई का वो उनके खोजतारी आ उनकरे जंघा पर माथा दे करके उनकर निधन होता। तो एक तरह से वो प्रेम उनका प्राप्त हो जाता, भले वो दैहिक ना होके, वो मानसिक प्रेम होके। वो
वो प्रेम उनका मिलता, एक तरह तो वो तरह से नायक वो साबित होता, लेकिन वो नारीय प्रधान उपन्यास बा कहे कि एगो ढेलाबाई के चलते पूरा कथा बढ़त जाता। उसमें नारी उद्धार तक के बात भी होता, जैसे कि जो नोट छापे के बात बा, चाहे महेंद्र मिश्र में बा कि ढेलाबाई के चरित्र से ज़्यादा स्ट्रॉन्ग महेंद्र मिश्र के चरित्र प्रमाणित होता। हरिवंश सहाय के चरित्र से ज़्यादा महेंद्र मिश्र के चरित्र स्ट्रॉन्ग जो मजबूत बा वो प्रमाणित होता। तो ये दोनों उपन्यास के एगो अपन अपन अलग स्थान बा। उमें ये दिखावे की कोशिश कल गई बा महेंद्र मिश्र में कि हरिवंश सहाय महेंद्र मिश्र स्वतंत्रता आंदोलन से भी उनकर जुड़ाव रहल बा, और ओकर प्रमाण भी कुछ कुछ मिलता। स्वतंत्रता सेनानी लोग ये छपरा के बाबू कहता, बाद में भी प्रमाणित भइल बा। ई सवाल उठावल जात रहल बा। एक बात तो माने के पड़ी कि भले विमर्श जितना भिखारी ठाकुर पर भइल होके, लेकिन महेंद्र मिश्र के जौन मल्टी डायमेंशनल जौन कैरेक्टर बा, वो उनका पर 3 ना 4 गो उपन्यास, हिंदियों में एगो उपन्यास 10 द्वारे का पिंजरा अनामिका के आइल बा, उमें 50% महेंद्र मिश्र के कथा बा। जौन चूँकि यहाँ फुलसुंगी के चर्चा भइला, महेंद्र मिश्र के चर्चा होता, तो हम अथी के भी चर्चा करे के कोशिश करब। जौन सफियाबादी जी के आइल बा पूर्वी के धार, वो में महेंद्र मिश्र हरिवंश सहाय के साथे साथे एगो ढेलाबाई के साथे साथे एगो चौथा चरित्र के गढ़े के कोशिश कल गई बा। वो चरित्र बा जानू साहेब के, और जानू साहेब के चरित्र गढ़े के कोशिश तो भइल बा, लेकिन गढ़ा नहीं के पावल। हम साफ साफ कहे के चाहते नहीं, गढ़ा ऐसे नहीं के पावल कि कौनो चरित्र कैसे विकसित होला। वो घटना पर आधारित हुई, जौन उनमें घटित हो रहल बा, उपन्यास में कथा आगे बढ़ रहल बा, वो घटित हो रहल बा, ओकरा से वो चरित्र के विकास हुई। जौन 2 गो पात्र वो चरित्र के बारे में कथोपकथन कर रहल बा, ओकरा से ओकर जौन कार्य व्यापार बा, ओकरा से ओकर चरित्र के निर्माण हुई। खाली लेखकीय वक्तव्य से या जौन उपन्यासकार बा ओकरा कथन से कोई पात्र के चरित्र ना खड़ा हो सके, ना गढ़ा सके। ओकरा में उहे भइल बा, कहल तो गइल बा ओकरा के ऐतिहासिक उपन्यास, लेकिन ओमे बहुत सारा विसंगति बा। जौन हम ओमे देखत हनी कि बहुत सारा नाम आज के लोग के भी बा। वो फुलसुंगी आ महेंद्र मिश्र, ये दोनों के डायमेंशन अलग अलग बा, ये दोनों के दृष्टि अलग अलग बा, ये दोनों के रूप अलग अलग खड़ा होता। ओमे पूर्वी के धाह नईखे टिकत कहीं। आगे हम चलते नहीं कि नरेंद्र शास्त्री के उपन्यास बा ऊसर के फूल, ये आंचलिक उपन्यास बा, जौना में वो अंचल विशेष के जनजीवन के आपाधापी कठिनाई और उहापोह के मर्मस्पर्शी चित्रण भइल बाटे। पूरा उपन्यास नारी पात्रन के इस्तेमाल और ओकरा दैहिक शोषण से जुड़ के चलत बा। हम कहनी है कि जौन विद्या से शुरू भइल बा, जौन नारी विमर्श, वो कैसे आगे बढ़ रहल बा। तो ऊसर के फूल आंचलिक उपन्यास में ओकरा दैहिक जौन अंचल विशेष में जौन जीवन के आपाधापी बा, ओकरा में फसल मेहरानून के संघर्ष बा, हवा के ओर पीठ कैला के चुपे सहत रहला के कथा यह उपन्यास में दिखाई पड़त बाटे। उपन्यासकार नारी के प्रकृति, ओकर सुघरई, गुण अवगुण, संस्कार, आदर्श, करुणा, प्रेम आ घृणा के गईले उरेह कैले बा।
भीतरे भीतर टूटत सुनगत नारी के चरित्र चित्रण इनका इनकर अभिप्राय बा मने उपन्यासकार जे नरेंद्र शास्त्री बारन उनकर बा कि ओके उभारल जाए नारी पात्रण के बाहर भीतर दोनों चरित्र पर झांकल इनकर उपलब्धि बा। डॉक्टर अशोक द्विवेदी के उपन्यास बा गांव का अच्छा आगे हम लोग के जौन कमली एगो उपन्यास की चर्चा हम कैनी है। कमली नरेंद्र रस्तोगी मसरक कलकत्ता में वहाँ का रहत रहे। वहाँ का भोजपुरी में नाटक भी लिखले बानी, हिंदी के तो वहाँ का सिद्धस्त रहले रही। बहुत कम उम्र में वहाँ के निधन हो गई। वहाँ के जौन नाटक एगो भइल है अभी जौन शिक्षा पर एगो व्यंग बा, वो रंगश्री वाला लोग खेल रहा। वहाँ के उपन्यास है कमली। कमली वो गांव के वो लड़का लड़की के जौन प्रेम होला, निश्चल प्रेम लड़काई से वो तही से पनपता। विष्णुदेव जी कहता नहीं कि नया कथ नवीन शिल्प भाषा के नवीन भंगिमा यथार्थ भोजपुरी उपन्यासन में प्रायः लखार ना हो पावे। भोजपुरी के अधिकांश उपन्यास कुछ नया मौलिक नईखन कह पावत, जौन कहतो बारे वो कहे नहीं क्या। हम यह बात से बहुत हद तक यह बात के समर्थन में बानी जौन हम विष्णुदेव जी कह रहल बानी। कहीं कहीं प्रयास भइल बा, सफल प्रयास भइल बा, और वही में कमलियो एगो उपन्यास बा। आ कमली ओकर जौन प्रेम बा लड़काई वाला, और जब नीलहा लोग के अत्याचार बढ़ता तो वो देश प्रेम में बदल जाता, और दोनों लड़ भिड़ जाती है अंग्रेज के सेना से या पुलिस से या अथी से। दोनों कमली आ ओकर प्रेमी जी और घायल हो जाता, ओकर बहुत सेवा शुश्रूषा करतिया। और वो एगो औदात्य चरित्र के बहुत छोट उपन्यास में बहुत चरित्र के औदात्य दिखावे के कोशिश नरेंद्र रस्तोगी मसरक जी कैले बानी। वहाँ की वो उपन्यास खातिर जितना ई कैल जाए, हम थोड़ा सा उनकर जो लिखले बानी ओकर समीक्षा छपल रहे 98 में। आनंद संधि दूत जी कैले रही ओह उपन्यास के समीक्षा कमली के। वहाँ का लिखत है कि यह उपन्यास में जाति पाति कोनो बात नहीं थी। केहू का मालूम नहीं खे होत कि हवलदार सिंह कमली मोहना चाहे टेकरिया कौना जाति के रहलन हो। शायद यह उपन्यास के सफलता बा। यह बात की अगर डॉक्टर लोहिया के अनुसार कहा है तो ये लिखे के पड़ी कि जहाँ निष्क्रियता बा वही जे जाति बा, जहाँ सक्रियता बा वही जा वर्ग बा। यह उपन्यास में हवलदार सिंह होखस बा कमली या मोहना सब सक्रिय बा। ई सक्रियता समाज के जीवंत करत बा, समाज के रोशनी देत बा, अपन बलिदान दे के भविष्य के सही राह पर चले खातिर अगुतावत बा। कुल मिला के उपन्यास जे पढ़ी हुआ घा जाई आ एह में प्रेम के पावन धार। ये अपना के एगो अलग ढंग की उपन्यास देवे की वहाँ का कोशिश कैले बानी। अखिलेश्वर मिश्रा जी कह रहा बानी कि सही कहनी नारी उत्पीड़न समाज के हर स्तर पर आज भी जारी बा और तौर तरीका जी बिल्कुल अभी ओकर रूप बदलल बा। पहले जर जमींदार सामंत ठेकेदार वगैरह करत रहे, अब जेकरा पास पैसा बा ओकरा पास सब कुछ बा। और कहल बानो यशस्य वित्तम स नर कुलीन, वो सारा लोग कुलीन हो जाता, वह सच्चाई वो वक्ता तो वह बड़का वक्तव्य देवे वाला हो जाता। ओकरा सब कुछ उपलब्ध होता, भले ओकरा कुछ ना आवत होके, खाली पैसा होए के चाहिए। तो पैसे के प्रधानता बा। हम
कमली या मोहना के नैसर्गिक प्यार के सहारे उपन्यास कथा का सूत्र के आगे बढ़ौले बाण वो घड़ी के सामाजिक विसंगतियन पर प्रहार करत नजर आवत बाण। अंग्रेजन के साम्राज्यवादी नीति या सामंतवादी चरित्र आ ओकनी के पिट्ठू जमींदारन के अत्याचार अनाचार ओकरा विरोध में जनाधार तैयार करत मोहना कमली के बड़ा सशक्त चित्र उड़ेहल गई बा। कमली या मोहना के चरित्र आज के बिगड़ल माहौल में किशोर नौजवान लोग खातिर प्रेरणास्पद बा। ई कृष्णानंद कृष्ण जी भी कथा के बहुत बड़ा बढ़िया समीक्षक रनिहा आ कहानी लेखक रनिहा। वहाँ की बात कहतनी आज के जौन हमनी के नया वर्ग में जे जुआ वर्ग में जौन उच्छृंखलता ये सब आ गई बा या ओकरा में जौन भी विसंगति आयल बा ओकरा मोहना आ कमली के चरित्र से बहुत शिक्षा मिल सकता, सीख मिल सकता कि कैसे अपना जौन कुंठा बा संतरास बा घुटन बा ओकरा के कैसे वो सकारात्मकता के तरफ मोड़ सकत बा। मेनका के आंसू वह पौराणिक कथा पर आधारित बा और मेनका विश्वामित्र के जौन कथा बा वही आधार पर लिखल गई बा। ये सब लोग के जानल सुनल बा। बहुत पातर चितर बा, बहुत कम में कह के बुझाता कि बहुत हड़बड़ी में उपन्यासकार होखी वहाँ का निपटा दिल बनी। हालांकि वहाँ का बहुत सुचिंतित साहित्यकार बनी है, लेकिन बुझाइल बा कि जैसे कि भार टरा गई होखी। और ओकरा के वहाँ का खाली यह कैले बानी मेनका के आंसू में कि आज के मेनका के ओह मेनका के साथे जोड़ के वो पौराणिक कथा के थोड़ा सा आज के वातावरण में ढाले के कोशिश कैले बानी उहे बा। लेकिन जितना कथा के विस्तार होके कि चाहिए जौना ढंग से हो कि चाहिए वो में नहीं हो सकल। भगवती प्रसाद द्विवेदी के उपन्यास जौन दर्द के दहर बा इहो नारी समस्या पर केंद्रित बाटे। ये मुख्य नारी ओकर मीरा बारी ओकर मुख्य पात्र ओकरा साथे उनका मतारियों के कोनो प्रेम व्यवहार नहीं खे, प्रेम पूर्वक व्यवहार नहीं खे। उनका मने जौन अथी बा उम्र के अंतर होला बियाह शादी में केहू से पकड़ के कर देनी या अधेर उम्र के मर्द से बियाह हो जाता। अनमेल विवाह से वो मीरा खुश नहीं की रहत। वो अपना पति के रिश्तेदार मथुरा के साथे भाग जात बारी। बाकी वो जबरन मीरा से वेश्यावृत्ति करवावे लागत बा। मीरा के यह दुखद स्थिति खातिर दोसर कोई ना एगो नारी यानी ओकर मतारी जिम्मेवार बारी जे पुत्र के इच्छा राखत बारी। बाकी पुत्रन के जन्म देवे वाली नारी के तिरस्कृत उपेक्षित बनावत बारी। ये हमनी के समाज में ये काम चल रहा बा। काम ये चल रहा बा आज कि मने बेटा के आगे बेटी के मूल्य ओकर ख्याल कम रखल जाला। ओकरे एमे दिखावे की कोशिश कइल बा कि कैसे मने परिवार के तिरस्कार से बेटी का काका भोगे के पड़ता। मीरा के चरित्र एगो शोषित उपेक्षित के बाद तो ओकरा मतारी के चरित्र पुत्र खातिर बेचैन औरत के बा जे अपने जन्मावल बेटी के तिरस्कृत कर देत बिया। गणेश दत्त किरण के लिखल अब तक के 4 गो उपन्यास में रावण उवाच, धूमिल चुनरी, सती के श्राप आ तोहरे खातिर बा। अब वो में हमनी का देखी कि प्रधानी के हिसाब से नारी पर पात्रण के प्रधानता बाटे। ये 4 उपन्यास में प्रधानी के हिसाब से धूमिल चुनरी या सती के श्राप दोनों नारी प्रधान तो कहले जा सकत बा। ये दोनों मध्यकालीन समय के उपन्यास बा। मध्यकाल के जौन इतिहास रहल बा वो इतिहास पर आधारित एक उपन्यास के कथा बा। ये दोनों मध्यकालीन भारतीय इतिहास पर आधारित बात।
धूमिल चुनरी में कल्याणी नाम की क्षत्रिय महिला पर झूठा कलंक लगा के बूंदीगढ़ का भरल दरबार में ओहो महिला के पति जे सेनापति बाटे के नीचे दिखावे की कोशिश कई जात बा। कल्याणी के सेनापति पति से जड़े ईर्खा करे वाला शेर खां जे वही दरबार के दरबारी बाटे ए काम खातिर एगो बुढ़िया कुटनी महिला के सहायता लेत बा। कल्याणी के पति के उ कल्याणी का गोपनीय ढंग अंग के कौनो चिन्ह के जानकारी देत बा। उनका मन में भ्रम पैदा करत बा कि कल्याणी के साथ शेर खां शारीरिक संबंध बना चुकल बा। ये से दोनों पति पत्नी के संबंध में दरार पड़ जात बा। कल्याणी का पति के पदच्युत होखे के पड़त बाटे। एक कलंक के मिटावे खातिर कल्याणी बड़ा उद्योग से दराज दरबार में भेष बदल के अपन कला के प्रदर्शन बूंदीगढ़ के राजा के प्रसन्न करे के पड़त बा। वो बुद्धि से शेर खां के षड्यंत्र के पर्दाफाश करे के पड़त बा। वो अपना पति के मन से भ्रम निकाले में सफल तो भइल ही बा, उनका पति के पुनः पदोन्नति भी करवावे में सफलता मिलत बाटे। साथ ही शेर खां के कुकृत्य के नंगा करे में उ सफल भइल बारी। ये कथानक पर भोजपुरी में एगो प्रबंध का भी आयल बा और बा किरणमयी। किरणमयी उपन्यास प्रबंध काव्य जौन बा तौन रामबचन सिंह यादव अजोर गाजीपुरी के लिखल बा। दोनों ई उपन्यास में बा। इहे से ऐसन के कथानक ओकरो बा जौन एकर विषय वस्तु बा तौने ओकरो विषय वस्तु बा। उ महाकाव्य में बा ई उपन्यास में बा। कथा साहित्य के महाकाव्य उपन्यास है कविता के उपन्यास महाकाव्य है। ये हमने क्या जाने की चाहिए। दोनों आदमी लोग ये ओहो में कितना फोर्स बा वो कथा में वो देखला से पढ़ला से सुनला से पता चलता। धूमिल चुनरी के जो नारी पात्र वाली कल्याणी वो एगो पति परायण महिला साबित होता रही और पति अपना चरित्र के शुद्ध प्रमाणित करेला हर संघर्ष के तैयार बारी। वहाँ के सती के श्राप जौन बा उपन्यास मध्यकालीन इतिहास पर आधारित गणेश दत्त किरण जी के वो नागौर के राजा अमर सिंह के विधवा पत्नी श्रीमती हारा रानी के मर्दुमई साहसपूर्ण साहसपूर्ण जौन उनकर चरित्र बा ओकर उ शाहजहाँ के हृदय के बेच देत बा। शराब के असर ऐसन पड़त बा कि विधवा भैला के 14 दिन के भीतर शाहजहाँ के पत्नी मुमताज के मृत्यु और उनका चारों बेटन के राजगद्दी पर आसीन होखे खातिर आपस में लड़ाई होत बा। अंत में औरंगजेब अपना बाप के लड़ाई में पछाड़ के जेल में बंद कर देत बा। पानी बिना तरसा तरसा के इतना संताप देता कि शाहजहाँ के पेशाब बंद हो जाता। वो अपना क्रूर क्रम के शिकार हो बहिष्ठ प्राप्त कर जात बा। नागौर के राजा राव अमर सिंह के पत्नी हारा रानी के सतीत्व के महात्म के ई कथा रचाइल बाटे। वो घड़ी विधवा होखे वाली हिंदू नारियन के पति के साथ दाह संस्कार कर दियात रहे जौना के उनका सतीत्व के रक्षा करे के उपाय के रूप में देखल जात रहे। प्राण त्याग देला के बाद सती स्थान के पूजा कई जात रहे। ई लोक विश्वास रहे कि सती के वचन खाली ना जाए। सती जे कह देत रहे वो घटित होत रहे। हमनियों के यहाँ सती के कुछ चौरा लोग हमनियों का कुल खानदान में बालो। अजय कुमार तिवारी जी कहतनी कि नारी के इर्द गिर्द हर एक साहित्य में संभावना उद्भव देखल जाता। नारी प्रेम और नारी के महात्म पर उपन्यास विषय वस्तु विशिष्ट बा। जी बिल्कुल सही कहतनी। अपनी हारा रानी अपना भाई अर्जुन गौर के उकसौला पर अपना पति के शाहजहाँ के बुलावा पर समझौता खातिर जाए के प्रेरणा देत बारी जौना से संबंधी पर विश्वास करे या शांति समझौता के पक्षधर के रूप में उनकर चरित्र उभरल बा। ऐसा ही हमनी का आगे चली तो फुलवा जौन उपन्यास बा गोपाल अस्क के फुलवा भी नारी प्रधान बा, नामे से पता चलता। ई नेपाल के इस पर बा कथा पर। नेपाल में जौन मधेसी लोग के आंदोलन रहल बा ओकरा से संबंधित रहल बा। फुलवा के बारे में शीर्षक से उपन्यास फुलवा की भूमिका लिखत उपन्यासकार
नारी प्रधान भइला के ओर संकेत कइले बाण। फुलवा के बढ़ा चढ़ा के नइखे देखावल गईल, लिखत बाण कि बस ओकरा के आपन नीमन बाउर सोचे वाला बनावल गईल बा। ताई के आतंक से घबरा के डेरा के फांसी पर लटके वाला ना, बल्कि आपन अपमान के बदला लेवे वाला वीर लड़की के रूप में दिखावल गईल बा। वहाँ भी आदर्श दिखावे कोशिश कि ना लड़ जातिया फुलवा अपन जौन उद्देश्य बा ओकरा के पूरा करे खातिर वो बलात्कृत भइल बिया तो ओकर बदला लेत बिया। हमरा बुझाता कि 1 घंटा से ऊपर हो गई बा, हम समापन की ओर ले चले के चाहता नहीं। सुष्मिता सन्याल के डायरी के बारे में हमने क्या बतियाए के चाहिए। हम कहले रहनी है कि हरेंद्र कुमार जी की सुष्मिता सन्याल के डायरी बा, नारी प्रधान एकरो विषय वस्तु बा, चरित्र बा। ये उपन्यास जौन तलाक के घटना बढ़ रहा बा हमनी के समाज में, परिवार टूट रहा बा, जहाँ दोनों कारोबार करे वाला लोग बा, काम धाम में लागल बा, जहाँ पत्नी भी पति भी बाल बच्चा भी, पति का परिवार ला समय नहीं खे, पत्नी का बाल बच्चा परिवार ला समय नहीं खे। वहाँ ये जौन बा एक तरह के लिव इन रिलेशन होके या अथी होके जौन नाजायज संबंध होके, नाजायज रिलेशन होके वो बनता। सुष्मिता सन्याल नाम के विवाहित स्त्री पात्र के केंद्र में राखत उनका द्वारा स्थापित विवाहेतर संबंध के बयान करे वाला डायरी के पन्नन के माध्यम से उपन्यासकार यह विषय के विमर्श करत बाण। सुष्मिता सन्याल अजितेश लाहिरी के पत्नी बारी। लाहिरी साहब प्रोफेसर बाण, जबकि सुष्मिता सन्याल वकालत पास महिला बारी। पति रिसर्च वर्क में अझुरायल रहे वाला, ना घर खातिर उतना टाइम बा, ना पत्नी या बच्चा खातिर। बच्चा पढ़नौक भइल तब खाली गणितीय सवाल हल करे में बाप बेटा के रुचि। कलकत्ता में रहत खानी पड़ोसी दंपति रजत आ सीमा के संपर्क भइल। अजितेश का पत्नी खातिर समय ना रहे, ना शारीरिक गर्मी। और ये देखावल गई बा आगे चल के। ये भी कहानी हम नहीं पूरा पढ़े के चाहत, हम मोटा मोटी बतावे के चाहत नहीं कि वो में अब विद्यार्थी जे बा ओकरा अपना गुरु के पत्नी से संबंध हो जाता, क्योंकि वो गुरु जी का भी टाइम नहीं है। लेकिन शारीरिक भूख तो बा, और जे काम में अझुरायल बा ओकर शारीरिक भूख मर जाता। जे घर में रहता ओकरा शारीरिक भूख जागता, तो कहाँ से वो तो खोजता केहू के। और ये जौन समाज में बहुत तेजी से ये सब बदलाव आयल बा ओकरा के दिखावे के कोशिश कई गई बा। अब ये एगो बात कहे के चाहता नहीं कि जौन हमने कि यहाँ लास्ट में, अब चूंकि सब उपन्यास के बारे में चर्चा यहाँ संभव भी नहीं थे, 1 घंटा से ऊपर 1.25 घंटा हो गई बा। हम एक विराम के तरफ ले जाए के चाहता नहीं, और लोग से माफ़ी मांगे की चाहता नहीं कि हम सब उपन्यास की चर्चा ना कर सकनी, ना बता सकनी। हम लास्ट में ही कहे के चाहता नहीं कि वैश्वीकरण, महिला सशक्तिकरण के नाम पर समाज में जौन बदलाव आइल बा ओकरे रेखांकन जैसे जैसे बदलाव आइल बा ओकर रेखांकन भोजपुरी उपन्यासन में दिखाई पड़ता। वो पुरान काल के उपन्यास होके तो ओहू में वो चीज़ दिखाई पड़ रहा बा कि कैसे वो घड़ी षड्यंत्र रचल जात रहे। जौन दक्षिण भारतीय या पाल वंश वाला पर जौन हम कहनी हाँ जौन कथा बा इनकर गणेश दत्त किरण की, वो में का बा वो महाराजा के बेट वहाँ कोई एगो नर्तकी बिया वो कलंकित करे के चाहत बिया, जौन वहाँ गुरुकुल बा ओकरा एक विद्यार्थी के ओकरा रूप पर मोहित बिया ओकरा के, लेकिन वो चरित्रवान बा तो ओकरा के वो चाहता कि समाज में परिवर्तन आवे, सत्ता के निरंकुशता खत्म होके ओकर गुरु लोग के ओकरा साथे ही बा वो, तो वो जे बा से ओकरा के बदनाम करतिया, तो बदनाम करतिया। ओकरा बाद वो लोग का
चेला गुरु सबका मिल के वो लड़ाई लड़े के पड़ता, सेना तैयार करे के पड़ता, वो ठीक है राजा के अपदस्थ करके या फिर दूसरा लोग के राज कायम करवा होता। तो ई जौन हमने की यहाँ एगो चलल बा, जैसे जैसे वो नारी चरित्र सशक्त भइल जात भइल बिया, नारी चरित्र सशक्त भइल बा, जैसे जैसे नारियन के चरित्र में परिवर्तन आवत गइल बा, जौन जौन विसंगति आवत गइल बा, सारा भोजपुरी उपन्यास में अगर खोजल जाए उ तो सब मिली। ग्राम देवता के बात एगो छूटत रह, मंगलहारी पढ़े में हम पढ़ले बानी, धारावाहिक सम्मेलन पत्रिका में छपल रहे, लेकिन वो जौन एगो खींचला खिंचाव होला उपन्यास में नहीं खे। कथा बा, उपन्यास बा, लेकिन हमरा बहुत वो जौन एगो उपन्यास पढ़े में बुझाला कि अब आगे का हो रहा बा पढ़ी, वो उपन्यास में नहीं दिखाई पड़ल। ग्राम देवता के बारे में हम अपने सबके बतेबे कैनी हाँ, वो तमाम लंपट कामी पियकर चरित्रहीन निठल्ला बकवादी लोगन, वो जौन नारी बिया, वो जौन एक बार ओकर चरित्र हनन हो जाता या वो ओकरा कोनो कारण से वो बाद में वो खुलेआम अपना चरित्र मने अपना सील के बेचत या चाहे ओकरा के उपयोग करत बिया, कहता कि एक बेर भइल तो का, फिर इस तरह से चल रहा बा। जितना भी परिवर्तन हमनी के बा, जौन पौराणिक उपन्यास बा, वो मुंडदान में भी उहे कहानी बा, मने स्वतंत्रता आंदोलन वाला, आज़ादी के लड़ाई वाला मुंडदान बा, मूरी दान करे के स्थिति बा। अर्जुन पौराणिक उपन्यास बा, जौन अर्जुन के केंद्र में रखल गई बा, वो कथा सब लोग जानता। परशुराम के कथा हमने जानते बानी, जौन अरुण मोहन भारवी जी के कथा बा। तो पल्लव वंश के राजा महेंद्र वर्मन जी, ठीक विष्णुदेव तिवारी जी याद दिलौनी है तोहरे खातिर में, पल्लव वंश के राजा महेंद्र वर्मन के कथा वो जौन तोहरे खातिर में आई। तो इस तरह से भोजपुरी उपन्यास के विकास भइल बा। भोजपुरी के जौन कथा वस्तु बा वो सब में नारी चरित्र केंद्र में बिया, ऐसे एक दूगो चरित्र दूसरो बा, चाहे ओकरा बराबर में भी उठल बा, वो सब बा। हमनी का जैसे कि कहनी है कि जीवक कबीर बेचारा सम्राट उपन्यास तो तीनों पुरुष प्रधान बा, और में तीनों एक तरह से ऐतिहासिक ही कहल जाई, कबीरों के ऐतिहासिक कहल जाई, जीवक के भी ऐतिहासिक कहल जाई, ठीक है। शाहजहाँ के भी जौन बा चरित्र बेचारा सम्राट ऐतिहासिक बा, ऐतिहासिक उपन्यास बा, और अपना अपना काल के पूरा कथा कहता। जौन गिरमिटिया मजदूर वाला उनकर उपन्यास आयल बा, गंगा रतन विदेशी, तो वो जब गिरमिटिया मजदूर लोग जाता, वो लोग के कैसे कैसे प्रेम प्रसंग बा, बहुत मोटहन उपन्यास बा, बड़हन उपन्यास बा, उनमें गीत गौनई भी बा। पूरा जौन मॉरिशस के जे भाई लोग बा, वो लोग के कथा के एगो कथा आधार दियाइल बा। इतने कह के हम अपने सबसे माफ़ी मांगे के चाहब। 1.25 घंटा हम अपने सबके दिमाग खैनी, हमरा जे बुझाइल से हम रखनी। भाई विमलेंदु जी से माफ़ी मांगतानी कि अगर कुछ त्रुटि रहल हुई तो रउआ माफ़ करब हमरा के। और भाई लोग जे सुनता ओकरा कोनो कमी बेसी लागल हुई तो हमरा के बताई कि रउआ हई चीज़ छोड़नी है, हई कहनी है, चाहे हई बात हई से कहे के चाहत रह। हम सब लेके सुझाव मांगतानी, सुझाव चाहतानी कि अपने सबके मिले, जौना से कि हम आगे अपना के सुधार कर सकी। हमारा असल हो जाता कि हमरा ज़्यादा समय जौन कविता वाला या जौन प्रबंध काव्य वाला प्रसंग बा, ओकरे किताब हमरा लगन ज़्यादा आ जाता, चाहे वह सब पर हमरा लिखे के पड़ जाता। अभी जौन हम भोजपुरी कविता के इतिहास फरवरी में पूरा कैनी है, करीब साल भर लागल है हमरा पूरा करे में 500 पृष्ठ के, तो कविते हम जियत रह गई है। हमरा ये सब चीज़ और सब चीज़ पढ़े से उस सबसे हमरा अलग हो जाए के पड़ल है।
ऐसे कुछ त्रुटि तो हो स्वाभाविक बा, अब भैला ही हुई। हम अपने सबसे प्रणाम करतनी। जय भोजपुरी। भोजपुरी के अलग जागल रहो। सारण भोजपुरिया समाज के ओकर संचालक लोग के, चाहे सुभाष जी होखी, चाहे देवेंद्र तिवारी होखी, चाहे विमलेंदु जी होखी, चाहे वहाँ के परिवार मीना जी होखी, हम सब लोग के बहुत बहुत हृदय तल से आभार देतानी। तारकेश्वर राय जी, तमाम लोग के आज ये लोग सुनता, मार्कंडे शारदे जी दिखाई पड़ रहल बानी, विष्णुदेव भाई दिखाई पड़ रहल बानी, मधुबाला जी दिखाई पड़ रहल बानी। इस सब लोग के हमार दसों नौ जोड़ के प्रणाम, धन्यवाद। रउआ लोग हमरा के सुननी आ बर्दाश्त कैनी। जय भोजपुरी।